घूर मूंखे कुछ भी न थियो आहे। मां सिर्फ़ पंहिंजे पीउ मां जा कातिल मारिया आहिनि। हिकु ॻाल्हि दुख जी ज़रूर आहे जो पंहिंजी तालीम जहालत में मटिजी वई। डिग्री भी कईसी मगर डिग्री बंदूक जो कारतूस बणिजी वई। छा फ़ाइदो, सब मरी विया। केर खणण वारो भी न आहे। ही सब हिनजी गलत सोच आहे। तो ठाहे इज्जत करणु सही ये लाशूं न हुजनि, माण्हू ईअं न मरणा। माइनि खां पुट जुदा न थियनि, भेनरुनि खां भाउ जुदा न थियनि, नियाणियुनि खां पीउ जुदा न थियनि। जीअं जी पाला वारिस थी वई आहियो, ये केर भी लावारिस न थियो। तॾहिं जहालत आहे जहालत। ही जहालत तॾहिं ख़त्म थींदी जॾहिं वॾनि जो राज ख़त्म थींदो। ख़ुदा खे मञियो, ही वॾेरनि जा राज ख़त्म कयो। पंहिंजी सिंध उमर खे जहालत खां बचायो। पंहिंजे ॿारनि खे तालीम पढ़ायो, उनखे पढ़ायो जीअं पंहिंजे लाइ कुझु करे सघनि। मां हथ थी वधां, खत्म कयो ये जहालत।